बड़ा चिंतित बुझाता रे उड़े मुझे। मन चल नहीं कर रहा, मन चंचल नहीं कर रहा। मर्दा घर नहीं के ना देवर बारे सा। हाँ तब मांगो नंबर हो, नंबर मिलौले रहली। मांगिए भौजी, मांग तो भौजी। ए बबुआ जी का ये श्रीमती कुमारी भौजी देवी जी देवर राउर भैया जी के नंबर रखले बनी। तारा पाले नहीं खे। ए जी हमरा लगे बा उ पुरान नंबर बा। अच्छा उ बंद बतावता। हाँ। हमार मोबाइल खराब हो गइल बा, हाँ तनी अपन मोबाइलवा से लगा के हमके दी ना। लो हमरे फोन वाले लगावा। ए बबुआ जी हाँ इ तो लॉक बा। अरे तो अंगुरिया वो तब नु खुली, फिंगरप्रिंट ह। तो के महे अंगुरिया आगे से कि पाछे से? अरे आगो ही ले अंगुरिया वो देखो हमरो मजा हां खुल के नंबर बोली। लिखो बोली 97 708 के 97 708 के 95 500 के ना लगे इ तो हग दिहलस। मोबाइल सुटुक गई। नंबर तारा लोग के मिलावे नहीं खयाव। ना एगो लड़का गोरे गोरे जो झाल बजावत रहल। हाँ कितना सुंदर नंबर चुट से मिल गइल। 95 500 हाड़ी में हाड़ी में अब 5 गो नंबर हलचल के गानी में कलस कलस वही 100 नंबर मिलावा। रिम जी 97 700 दूरी में 97 700 दूरी में 97 700 दूरी में हो गए। हो गल दूरी में अब 5 गो नंबर करे माई दूरी में लगाओ भोजपुरी में झूरी में उठाइए ना उठाइए ना। अभी अंदर में ढुकाइए ना। हेलो हेलो कि हमर राजा जी बोलतनी। अरे न तो तहार परजा जी बोलतनी कहो ए गिरी लक्ष्मी। ए जी राउर गोर छुके हम गोल लागता। अरे जाई हो तेल लगा के कितना भाग्यशाली मेहरारू बारू हाँ कि राजा जी के गोर छू के गोर लागत। हाँ तारा राजा जी लगे गोर बात लागत। हाँ 25 बरिस के बियाह भइला भाई। हाँ इनका मेहरारू के श्रद्धा लागले रह गइल कि गोर छू के गोर लगत। इना राज ले ना भेटल गोर। बराबर दुखिए रहेले बेचारा। ए राजा जी बोलो। रो तो बाहर जाके साफ हमरा के भुलाई गइल बनी। हाँ कहने की ठंडा में आए ठंडा बीतले कहता फागुन आ गए रो कहिया ले घरे आवतनी ए राजा जी। अरे तो हम नु बाहर बनी घरे बाबू बड़े ना। ए राजा जी घर के समाचार पूछतनी। हम तो घर से परेशान हो गइल बनी। का हो गइल बा घर में? का हो गइल बा? का हो गइल बा? हाँ रो अपन आँखी से न देखी। उठाओ तो वीडियो कॉलिंग। सब मर उड़ा गइल बा। सब है लड़का करी माइक तो कहाँ गइल बड़ा सब मर उड़ा गइल सब। अरे फिर से दिखाओ तो। अरे हई कुर्सी लौकता लंगड़ा के लिए कोनो रहल का रे उहे देखे गइल बड़े से। ए राजा जी बोलो। अब दूर रह के जन तर पाए। अब रोवा जल्दी से घरे चला। भाई आओ तनी मीठ बोलो मीठ बोलो। उठ बोला तू एगो लाल परेशान कोइले बड़ा। ए राजा जी क्या हो इस बार होली के मजे कुछ खास नहीं। क्या बात है? इस बार होली के मजे कुछ खास नहीं। बाबा जिसे रंगना था अपने इन हाथों से हाँ वही मेरे पास। तू का रहो अब हम टिकट कटा के ट्रेन से आओ तनी। आ जाइबो। हम तो झट दे जीबो। आहा मेन के लेवल बेस काहे बोलता तनी। हेलो हेलो मिड गन खोलो। ई रात भर गाते रह जे तारा लोग लकी एगो गीत का लगन नहीं खगा। नया हम नहीं सुनाई। मेहरारू कह के बोला हो ये कितना चढ़ली जवानी कि दूसरे दूर रहू रबा। हो ये कितना चढ़ली जवानी
खेलब का फोटोआ से पूछा तानी रउआ से होली खेलब का फोटोआ हजारों हजार रुपया का पुरस्कार आज सब पुरस्कार मुखिया जी के नाम पर हमरा मिला हेडा भैया रौरे खातिर गावत तने देखे तने हमरा मंजेश भैया 1000 रुपया का पुरस्कार हमरो के पूरा मंडली के नारायण जी बना के रख चढ़ल फागुन सोभे डूबल बरंग में चढ़ल फागुन सबे डूबल बरंग हमारा तो इको नहीं भई कवन योग में हमरा सुमित बाबू हमरा राहुल बाबा हजारों हजार रुपया पुरस्कार नारायण जी बना के दोनों आदमी करा हमारा तो इतना ही भाई कवन योग में अरे भाई कवन योग में
बने और के हुआ बे महाराज हम पूछत तनी कि यहाँ के दुल्हा बने आई तीन आदमी के 100 गो यहाँ सबके सबे मुखिया जी के सारू भाई आ मुखिया जी के सार बने देवव्रत यादव जी वहाँ के भी पुरस्कार आई आई लेकर पहुंचे बलिकार हमनी के डबल मिलेला अरे कर अरे इहो के सारा यार शिक्षक है नीतीश कुमार के सरकार नारायण जी बना कर रखे पूरा मंडली के भी पुरस्कारित आ तनी बैठो रह तनी माइये लगी तब हम लोग सुना दे रे सार के 2 मिनट खाली है अंतरवा कह के ये अंतरवा कह के 2 मिनट सुना दे बिना मरद के कबर हो खेल होली बिना मरद के कवन हो खेला होली सोनू सोनू दिल बनी रो रे न बोली सोनू सोनू दिल बनी रो रे न बोली अरे रो रे न बोली सीआरपीएफ के जवान बने हमारा मुखिया जी के सारू भाई हाँ हाँ हजारों हजार रुपए पुरस्कार सब इंस्पेक्टर बने हल कलिया जीत तरन हल कलिया जीत तरन जात नहीं के दौआ से इससे पूछो तनी रहुआ से होली खेलब तब फोटोआ से पूछो होली खेला होली खेला अनिल यादव विरह रस के गीत आ तब एगो मुखिया जी हमारा देश के लिए बने एगो गीत गावे के भोजपुरी आइयो बड़ा से उर्दू होता है आई का अंग्रेजी में गौने हैं नहीं जर्मनी रहला हमनी के बस के नहीं खेल कहाँ राउर घर कहाँ पड़ी यही जा यही गांव के बने गांव में आज चल हमके मुखिया जी भी समय पर आवता नहीं तब पहले एगो विरह रस के गीत आ तब एगो मुखिया जी आदेश कैले बानी कि एगो माई के ऊपर गीत गावे के बा आई जौन परिवार में बानी जा 1960 से परिवार में रजनी बा बाप बाप मुखिया जी के बड़का पापा हाँ शायद 3 हाली मुखिया रहल बा मुखिया जी स्वयं 2 हाली मुखिया रहल बा 5 तोड़ तो यही जे हो गए हाँ अच्छा 20 रुपया दे तेरे मोबाइल पर लाते धो दियो तो का हो बदला ना जाइयो मैं 1700 लगा के क्या बोला होता रसो 1700 पैसा लगा दे के मोबाइलो पर लाते ना धोइले अरे 1700 मिला ली हलो मैं दीना मुखिया जी के बॉडीगार्ड हैं सब हाँ देहो पौले बड़ल यानी बाउंसर हैं सब ठीक है बड़ा लो मुखिया जी रोको ना भाई हम शंकरे जी के सुनले रहने की विचित्र विचित्र उनका गण लोग रहे हाँ अद्भुत अद्भुत लेकिन आज हम रौरा के देख ली माने सेम शंकर जी वाला व्यवस्था रहुआ लगे बा हाडा बिरनी बिचकोपरा गोजर पीछी सांप जेकर मुंह ना देखे तब जरूर आ गए नहीं तो एगो विरह रस के तब माई वाला गीत हम सुनाई हाँ एक बाद सुनाई